गजरा तोर खोपा अरे दाम दाम करेला तोर जोड़ा रे। सबके जोहार, मैं सिंगर राहुल कुमार और बहुत खुशी के बात है कि बहुत जल्द एक गाना आवत है जेकर नाम है गजरा तोर खोपा पार्ट 2। ये गाना पहली बार आ चुके रहे पीके दीप चैनल में, इकर पार्ट 2 बनत है। तो रौरे जल्द से जल्द चैनल को सब्सक्राइब कर लूँ पीके दीप चैनल के। और ये गाना जहाँ से बनत है बबलू स्टूडियो हटिया। तो जल्द से जल्द चैनल को सब्सक्राइब कर लूँ पीके दीप चैनल और बेल घंटा के जरूर से जरूर दबाओ। फिर से एक बार सबसे जोहार। गजरा तोर खोपा गोरी दाम दाम करे गोरी दाम दाम करे तोर माथे के बिंदिया गोरी दाम दाम करे तोर पावे के पायलिया गोरी दाम दाम करे तोर माथे के बिंदिया गोरी दाम दाम करे तोर पावे के पायलिया गोरी दाम दाम करे। सभे के रोल के लिए जोहार। तो पुकलू भाई दुई सब तो कही दे तो है का। तो बहुत ही जल्द एक न्यू सॉन्ग आने वाला ही बहुत खतरनाक फ्लेवर में, फ्लेवर एकदम दमकच में है। और गाना का बोल कुछ ऐसा है गजरा तोर खोपा 2 पार्ट 2 आवा था गजरा तोर खोपा। जी हाँ, गजरा तोर खोपा बहुत ही जल्द पीके दीप चैनल में आने वाला है। तो जल्दी से जल्दी को सब्सक्राइब कर देवा और बहुत ही जल्द पहुंची और अच्छा लगे वाले शेयर भी करवा। और शेयर तो करना बाउंड है क्योंकि व्यूज बहुत भागाते निकल उतना हमारे सब्सक्राइबर में है। तो मैं चाहूँ कि जल्दी जल्दी की शेयर करवा और एखन जो ब्लॉग्स वीडियो बनाते हो उसको भी शेयर करा, सबकर तक पहुंचावा। हाँ, सबकर तक पहुंचावा। मन के मोर कसम पहुंचा हीरो नहीं बन और कुछ कुछ बाकी है भाई बताइए। तो जिसन कहलक गजरा तोर खोपा 2 आवाते रौरे मन जानत रहबा ओकर सिंगर पार्ट 1 में जे रहे ओहेगो एखन के सिंगर भी ओहेगो, ओकर नाम है के मिस्टर राहुल कुमार। रौरे मन चिन्हत रहबा, बहुत जाने माने सिंगर हिकन, बहुत अच्छा ओकर गाना सब हिट हिट बहुत निकल चुके और सबकर चैनल में जा चुके। तो हमें आशा करी रौरे मन हमके सपोर्ट करवा वो वीडियो लगिन और बहुत जल्द अभी बस एक दुई ठो वीडियो कर बादे अभी तनिकुन पठाए पड़ी, बाकी के हमार भाई कही आगे कर बात। खाना वाना दो भाई, बहुत भूख लग रहा है। मानो दे दे खाना पानी। मैं दूंगा। चलो बहुत कंजूस करल तरे ना सब्सक्राइब करल ना लाइक ना कमेंट, चुपे से वीडियो देखे भाई जान भाई देवाल तोर हमें चाहिए तो कर दो सांग साथी जितना आयो आबा दीदी बहन जितना और जितना सांग माने सबके बतावा जनवावा कि आशिक बज एक ठो डांस करा थे अच्छा, तो वो है घंटी बजाए दबा और का घंटी बजावल तो नहीं कहाँ कर घंटी बेल आइकन घंटी के दबा दबा। और ये देखा और हमारे चैनल कितना प्यार दिया है, तक इतना दूर पहुंचा है और बहुत दिल से पूरा एकदम तहे तहे शुक्रिया है। और इसने आगे पहुंचाते रहा और हमें चाहिए कि हमके 2021 तक 20 थे 21 तक हमके 1 मिलियन पहुंचा दवा सब्सक्राइबर, बहुत खुश हुआ। 1 मिलियन पहुंच गया गिफ्ट गिफ्ट मनाली में शूट हुई, एक मनाली में शूट में हाँ। तो इतने कह के हमें रही बेसी कोनो कहे कि ना टाइम तो केकरो पास रखे, हमारे पास भी ना के बहुत काम बिजी है। तो 1 2 3 जोहार।